भैया हम वो लोग के बतावे जा रहल बानी। हाल ही में कुछ दिन पहले पवन सिंह के प्रोग्राम भइल देवघर में, जेके शूट कइल गइल, जे गंगा चैनल पे 29 जुलाई के शाम 5 बजे से 8 बजे तक शो के देखावल जाई। शो के ऐड चल रहल बा जय बाबा बैजनाथ, जेकर प्रमोशन भी चल रहल बा। पवन सिंह के ऑफिशियल चैनल पे भी अपलोड कइल गइल बा और सोशल मीडिया पे भी एके पब्लिश और एडवर्टाइज कइल जाई। और वो लोग देख सकतनी गंगा चैनल पे शाम के 5 बजे से 29 जुलाई के पवन सिंह के ज़बरदस्त शो भइल बा, जे दिखावल जाई। और सारा न्यूज़ अपडेट वो लोग के हम देते रहब। हमारे चैनल के सब्सक्राइब करी भोजपुरी हिट मस्ती, और लाइक करी, शेयर करी, कमेंट करी जा, और चैनल के ज़रूर सब्सक्राइब करी।